बतावा हो दादा है लड़की न पटा बता लड़की का है लड़की का फोटो है कहाँ कहिए रे कहाँ हो आजा बतावा है यही तरह अभी कुल भूसा जियान हो गई है गोबरो यही तरह पड़ल बा अरे हाँ लोगन का तो चिंते नहीं खे बतावा हे भैया ये बूढ़ बुजुर्ग हम बानी हमार दू गो लड़का बनस कामना दिन रात खातिर बनस हो बतावा हमारे आँख जब से बनल बा हम तो खुदे परेशान हो गइल बानी आई लेहना भूसा ले हले आई गोबर पानी ले हले कुल हमारे जिम्मा लागल बा अरे इ लड़का बन सकी परेशान को के रख देले बड़ा सन जा ये बूढ़ी तू तो जवने चल गलू ना हमार दूगो कपार पे आफत छोड़ के हम परेशान बानी हनीले बतावा हम अकेले का करी रहत रहलू तो संगवा करत रहलू ये तो सरवा दोनों परेशाने कर गले बाड़ा सन 2 महीना का दिन हो गईल भूसा काटा के वही तरह खरियाने में बाटे हनी का आज तक ले ढोवना सना लागत हमार भूसवा भीज गईल चलो देखी हो चलो भूसवा कम से कम चल के भर दे न तो वो तो नुकसान है ना होता चलो चल के भूसवा भरी यहाँ लोगन का तो चिंते नहीं खे अब हम ही एगो बानी बूढ़ पुरनिया बताओ जे करा घरे 2 गो लइका फैका अब बूढ़ आदमी से काम करावत न सब यानी का तंचियो चिंता नहीं खे आओ चाचा प्रणाम। खुश रह सब निरहू का है चल बा ठीक है भैया ठीक बा सब कुल बढ़िया से बा न हां बढ़िया ले अरे ये तना दिन ले लौकत ना रहल कहां रहल रानी दे तमात न रानी जा हां बढ़िया कमाई धमाई होत रहल दमाई होता चला बढ़िया बा हो आइल बानी तनी जा ये उर्दी बातें देते आइल बानी तनी पानी पटो चला ठीक बा तू तो बढ़िया बाला हमार साला 2 गो लइका बाड़ा सन अब वानी के तो चिंते नहीं थे अब बतावा तू अइला न आके अपन खेती बाड़ी में जूझ गइल देखे ताके लगल हमार साला 2 गो कुभारक बाड़ा सन बतावा अब हमारे जिम्मा लागल बाटे खरियाने में भूसा कुल भींग गइल कि का भई फड़ेला आम वही तरह आदमियों रहे न चाचा ठीक है कह तरह बचावा हम जैसन पेड़ लगाए वैसने न फल दे सही कहा नाम बात भार अब का करब बूढ़ी जब से चल गई ना तो अब हम अकेले का करी तरफ लइटा पैसा बानता तो लइटा पैसा नहीं चलता तोरा चलो ठीक बा बचावा बढ़िया से अपन देखभाल कर हम जा तनी ठीक बात चलो चाचा ए निरहू तार शादी बियाह हो गल कि ना हो अब आई ना चाचा अब 10 बार उठवा ले तब बियाह तोरा अच्छा यही का पास ठीक कहतल कमा धमा के बढ़िया से घर द्वार बना के तो शादी बियाह करी चलो ठीक बा बढ़िया बा हो बच्चा अब हमारे 2 गो कुभारक बाड़ा जा लेके तो झेला तनी केतना दिन से जब ले मुआम ना तब ले लेके झेल ही के बाटे चलो तनी ठीक बात चलो सब तोहरे बिना तो हमरा जियल दुश्वार भइल बा भगवान जी तो एकदम डाह देले बाना पूर उलाट देले बाना। अच्छा ई बताओ देखा तो हम कजरवा ठीक लागे तो कि नहीं हां मुझे ठीक लागे ता ठीक अरे बाय अरे देखो ठीक ठाक लागे अरे ये कौन मुंह फुकाव नहीं जाए के गलवा पर बैठल बारे हां का करथबे जी करे कुछ ना हाय मोबाइल ले वाले कहत ले कि कुछ ना देखी रे देखी कुछ ना हो हम देखी कर हे जब घरौटा लुका के आई मैं हमर गोइठा ढा देले वाले कहत ले कि कुछ ना कि हम करत देखी मोबाइल देखा कुछ ना फोन से बतियावत रहनी हो अपन घर बतावा हो दादा है लड़की ना पटा बता लड़की का है लड़की का फोटो है कहाँ कहिए रे
आई कहाँ कहियो आनी गाँव कहियो एकर बाबू बनत हो जा भूसा कहसन जो हत न आ ई आके निकनी के जता माथा लगल बा मोबाइल करे तो इहे दिन काम रे इहे दिन काम बा मोबाइल हे मैं भूसा भींज गइल बा आ वो हनी के कहिए ले कहत रहनी हई बतावा है तना नुकसान न हो गई। अरे बाप रे बाप हे तना भीजल ना रही केतना वजन हो गइल बा। अरे अरे बाप ई केतना भारी हो गइल बा मते। अच्छा रुकल यही मेले थोड़ा थोड़ा भर ले तनी। पहले ही अनिले कहानी भूतवा भर ले बानी ढो दस लेकिन ई सुने वाला नहीं खस। ए बुढ़ावा बुढ़ावा तू डाह देले वाले है देखता है तोर लइका का कोइले बा देख जाके हो जा गोइठा हमर पूरा ढाह देले बा आ ढाह के आ मैं हमर ओजगे के जानी केवना लड़की से बतियाव तोरे ले अपन लइका सफर ले देख देख का करत ओ दादा करे ई अपन भैया वाला मोबाइलिया लेके आइल वाले देखत ना लइका रखले वाला त लइका के बढ़िया से हिफाजत करो। ई तो लइका हरामी हो गइल बा ए गलतर वो गलतर जाके बैठ के हो जा बतियावत लत आ बुढ़ावा बताई जा कसता एकर समझदारिए नहीं के ना रे। अरे तू जानत नहीं खू ई ना अपन भौजी का मोबाइलिया लेके आइल बा आए करे के यह कर चले रे तेरा के हम बोलाव रे रने ना पानी है ना के भूसा भरतनी आई लो हम कोने है कि तन मैदान होके आवे दो अबे का तोरा के हम खो जातानी। हां ई मैदान होता बुढ़ाऊ मैदान नहीं के हो तू अपना लइका के देखा कि का करता हमारा गल्ला का जरी जाके गोइठा का कहतली सुनतले का खाली तोरा हाथ मारो उठावत चले जा मारे जेने लेकिन के तेने लेकिन का फोन नहीं करब बतिया ये काम करबे रे नहीं ना आई कानवा ढो के सनत नहीं ले कबा दे हम जानते नहीं खा जाए दो हे बचिया जा हम इनके अबे न समझा देतनी। अरे समझाइबा का यही तरह ई गल्ला का यारी यारी बैठ के सही बतियाई अपन संभालो। अच्छा जाए दे तू ओ जाए आज के बाद हमर गोइठा कहीं जाई जल मैं उघार देले बा गोइठा। अरे तू चिंता मत कर अबे सनत के एक भकू उठावत ना तो मैं हेकड़ी गाड़ी में चल जाला इनकर ई समझते नहीं खयाव आवत आ रहे अबे उठा दे तनी भकुया की गोबरा निकल जाई परानवा गणिया बगल बेच देब बतियावल तार भुला जाइए तू जानते नहीं खा है देखा तला है लेके है उलट गई हाँ बाबू तार चिंता बा। अरे ई बता सुके करा ले बतियावत रहे अरे बेहुदा ए बाबू देखो हम बतियावत ना रहनी हो हम भौजी के बहनिया के फोटो देखत रहनी हो बालवे झूठ झूठियो का कहत रही है। अरे हम कोने हो के गोइठवा कयड़वा बैठ के तनी देख ले फोटो हुआ सिखाइबे हां हम के सिखाइबे तू बाबू बना दे भी आदमी सुधार जो ना तो बना दे तोरा के आदमी हम बना देब रे। अरे बाबू बाबू कहतले अरे साला टोनी का हमारा के गदहा बना देले बाड़ा छ तू हमके बाबू कहतले साला दिन भर हम काम करतनी आ तू बैल नियन खा खा के घूमत रे तोरा तंचियो लाज शरम लागत रे बेहुदा। अच्छा अब ना घुम अरे चालो मरा गाल लगिलो का बाबू बताओ हे तना बड़ियार भक्कू बाटे ये जिंगा सुभरा मत हमके भूलवा मत आ रे अरे आया हम तो अबे गोबारा निकाल देतनी एक बोरिया भर लेबे दे तनी एक बोरिया भरू हम तनी ठाक गइल बानी। अच्छा हम बोरियावा है ले है तू ले ली है ठीक बा भर तनी हमें आवा तनी सुनो हम पेशाब क के आवा तनी तब ले एक
एक बोरिया भर दे, हम ले ले भाऊ, तू ले ले। अच्छा ठीक ना? बाबू के तो चुतिया बना दिए रे। हाँ एगो रलिए के जरी कहा ले आके हमरा के धो ले लती साला कह के उहे मरवैला से हमरा के बाबू ले दूता पर। तो हम तो बाबू से पिटैले नहीं रहती। ये भैया बाबू तो मोबाइलिया लेके गई न, लेकिन कोई ऐसा न हो के कि फोन मत कर दे न, तो बाबू तो हमर जने हो तो हगनौरी पे चनौरी मार के निकालिए दी है। अच्छा देखत अरे बाबू हमार देखत नहीं खो न ओके। अरे ए बचिया, अरे कहाँ से बोला तारू हो? अरे अपन माई से बोल की बात करा दे तू। तू ही ना रोज रोज फोन करेलू। हाँ हाँ हमारा लागता तो तनी अपन माइयों से बात करा दे तू हमारा ले। हमार लइकवा के का परेशान कैले बालू। जा फोन हमें रख के हल। अच्छा चलो तनी हबे पूछत न बनी कि केकर फोन आई रहा। साला हमके चुतिया बनावता, हमके बेवकूफ समझ ले बा। आज लौरिये लौरिये ओकर दुखनहारवा दूर कर देतनी। अरे आई केकर फोन आवत रहा वीडियो कॉलिंग। हम देखनी है कि तोर भौजी का बहिनिया रही अरे। हाँ बाबू। आ तू कह चले हम बतियेबे ना करीला। अरे तो हम का जाने तो नहीं। झूठ बोला बे। अबे हम चला तनी पूछा तनी, अगर बोलले ना सच तो मरबो करब। चल चल आ उठा उठा, लेट हो गई, बहुत नुकसान हो गई बा। अच्छा छोड़ इतना हम ले ले, तू हाई कुल ले लिए। नो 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 ये हरियाले हम उठावा तो तू हरियाले उठा रे। चल हरिया या हरिया। हाँ हाँ रुक, अरे रुक रे। हाँ बाबू। अरे बाबू बीज गोला से बड़ा भारी हो गई तो अब कुछ हो के पहले ही न कहनी तहनी के कि धो के लिया 10 सुनबे ना कैले। ले डर, ले डर है मुँहवा ढोरू उठाई ना। बाबू आज मुँह अबो का हमरा के हो। तोरा नियन हम जमार रहनी तो साला एक डोगी नवा ले जाई। तू हमके जानत का बालो ले, खा पी के बैल नियन मोटाइल बाड़ो, गदहा नियन ढोल ले। अरे सारा उतारा ले, उठत नहीं के हो। बहुत रहनी कि दूधवा हमरा के पिया दो गैया का, तो तू ना पियावत रहल। अच्छा ये बतावा हिता, तहार माई तो पहले ही छोड़ के चल गई, तो गैया का ना तो बैलवा का दूध पिए ले हुआ। हाँ लेवा इतने लेके बटियाब ले का जोर पानी लगा। चाप रे, अरे चाप रे। बाबू सुनो हमारा लोग जाए ना जाई हो खाली खा के गदाही मोटाइल बाड़ो। हाँ उठा सर हमारे का उठा। हाँ बाबू तू ले ले तो ठीक रही हो। तू तो हमारा ले बरियार हो। रुक जो हरिया या हरिया हमके मुँहवा धरा दे। देख हम उठा के लेके ना चल गनी तो कोई चला टहनी के खियावल डांड में बारे। उठा दे बचो, जान जोर लगा के उठा दे। नो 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 बाबू बाबू अरे अरे सर तू तो मुँह आवे ले ले हरे। अरे दादा अरे जानवे चल गए रे। ए बाबू देखो अब मत ले जाई, सुखा जी तो जाई हो का चिंता कइल। चल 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 भेज गइल बा। मैला ठरा गई। चल बंद कर, बाद में जाई ना बुझाता जान में ही से कहत रहनी कि रहे तो सुखा जाई तो जाई। अरे बाप रे जान में जाना। अरे साला बुझानी किए में दबा के हम मर जानी। तो बाबू अरे सांसियां अटक गई हरी दादा।
कैसे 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 एमएल निकल अरे साला मुंह आई बेकार है। सुन अब हमारा जाइए ना तू चल छोड़ा अब ईट करा के चलो इजरे हाउ हाउ एगो बा सरा के जन के हर घुमटा ओकरा के लिया ली है या के कहियो ले जी हसरे भैया हमरा बस के बात नहीं। तो चलो हम सुखा जी तो लेके आई चल भागल। अरे अरे है मोबाइलिया ले ले रे है बोरियावा ले ले जानवा तो ले ले हले हैं तनी हमके ठ ले रे साला नहीं जा हम के उलट जाइए।